कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे ॐ भवानी सीतं नमामि मन्दारमाला कलितालकार्ये वैमालमालान्तिकसुन्दराय दिगम्बराय च दिगम्बराय नमः शिवाय च नमः शिवाय कालिङ्गकाङ्गणवन्दीतचरणा डोळ्यानं पाहिलं रूप सुधर प्रेमे अलिंगिनी आनंदे पूजित भावे ओवाय नमणे नमः त्वमेव माता पिता त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव सर्वं मम देवदेव कायेन वाचा मनसेन्द्रियेण बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि अच्युतं केशवं